सर्व फैट मध्य फरक है फरक है डेरी फॉर्म है गाय खरीद कर चले गाय फस वगेरे तो ये लेके अमको पिछहत्तर हजार का इसका देखो बॉडी वेट और ये देखो ह्लेन तो ये आम पिची हजार का गए ऐसी पंच नव सभी किसान भाइयों को नमस्कार मैं हरियाणा से आया हूँ पंचाल फार्म से और महाराष्ट्र में आया हूँ जो ये किसान भाई है इन्होंने हमसे गाय लिया था तो ये किसान भाई अब बताए कि कैसा गाय है और इस किसान जो ये किसान भाई है इनके गाय कितना दूध देती है हमसे जो ये गाय लेके आए कितना हुआ है ये देखने के लिए हम इधर महाराष्ट्र में आए हैं इनके पास कुठून गाय आणल्या आम्ही पांचल डेअरी फार आणले होते हरियाणा बरोबर किती गाय आणली दहा गाय आणल्या होत्या तुम्ही कसा यांचा संपर्क साधला किंवा संपर्क आमचा जोडीदार राहुल कदम त्यांच्या बरोबर आम्ही गेलो मग सगळ्या गाय व्यवस्थित लागले हा व्यवस्थित काय सुद्धा अडचण नाही गाय आम्ही ऐंशी पंच्याऐंशी नव्वद घेतलेल्या आहेत तर मला सांगा कि ह्या दूध किती देत आहेत दूध तीस आहे ते तीस प्लस आहे त्या अठ्ठावीस प्लस आहे त्या काय पंचवीस प्लस आहे द्या आणि काय किमतीत किती किमतीत घेतली सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पत्र घेतले ते आम्ही खरेदी केले तर मला सांगा व्यवहार वगैरे कसा झाला तुमचा सगळा व्यवहार आमचा काय ऑनलाईन झालाय काय कॅश झालाय आणि कागदपत्र आम्ही सरकार डॉक्युमेंट बनवून आणले होते ना आम्हाला ते डॉक्युमेंट सगळं आम्हाला एक लाख एक लाख चौदा हजाराला धागा यांची गाडी भेटली होती आप बताइए भाई मुझे कि किस तरह से डॉक्यूमेंटेशन वगैरह काम ये डॉक्यूमेंट्स उधर बनाए जाइए में कोई प्रॉब्लम नहीं होती नहीं। और इधर जैसे निप्पल का और वैसे प्रेगनेंसी का कोई दिक्कत नहीं है और हम साथ में मेडिसिन वगैरह भी दे के भेजते है मांगा की ये क्या

उस अभी ये फर्स्ट टाइम काल्व है अभी इसके नीचे तीस लीटर दूध है तो ये लेके आए थे हमसे पिचानवे नाइनटी फाइव का इसका देखो बॉडी वेट और ये देखो इसका हैंड उसका और ये ये भी प्रेग्नेंट है अभी आठ महीने महीने का प्रेगनेंट है तो इसकी मिल्क कैपेसिटी है ये सत्ताईस लीटर तो ये लेके आती है पचहत्तर हजार का और जो भी किसान जो किसान जो जो भाई है जो रेट हमें बोला है तो उस रेट में ही उनको गाय दिलाएगी तो ये नहीं बोला कुछ और और दे दिया कुछ और ये नहीं कोई भाई ऑनलाइन मंगाना चाहता हो महाराष्ट्र का किसान उनको महाराष्ट्र ऑनलाइन भी हो जाएगा कोई दिक्कत नहीं है कोई प्रॉब्लम डॉक्यूमेंट्स का निप्पल के भी गारंटी है और जो गाय जैसे इधर आके बीमार हो जाती है तो उसका भी हम कुछ हेल्प करेंगे जो किसान लोग है छोटा भी किसान है उनका भी हेल्प करेंगे। और जो ये भाई है हमारे तो ये हमसे दस गाय लेके आए थे भैया आपको खाने पीने में उधर कोई दिक्कत रहा सुधार चलना है बोसा, मेडिसिन पण जसे आपण तसे गायले काय रस्ते मग प्रॉब्लेम नाही का अडचण सभी आ, मला सांगा आणखीन दादा तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की इथं आल्यानंतर गायीना काय अडचण वगैरे आणल्या अडचण आणण्याला थोडं आलते पण ती काय ताप जाणवला थोडा पण कव्हर केला तर जे नवीन शेतकऱ्यांना ज्यांना गायी वगैरे खरेदी करायचं त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की कशी गायी खरेदी करायला पाहिजे खरीदी गए बगुन तीन घे चली तीन डॉक्टर डॉक्टर जाए पंचर डेरी फॉर्म है कि खरीदी कर चले गायस वगेरे भाई आपसे एक सवाल है क्या कहेंगे आप, आप भाई किसान भाई को किसान भाई को यही कहेंगे किसी चीज से डरने का जरूरत नहीं है जो हमसे हेल्प होगा उनका हम हेल्प करेंगे निप्पल में कोई प्रॉब्लम आएगा उसका भी हेल्प करेंगे जैसे प्रेगनेंसी में क्या प्रॉब्लम आएगा उसका भी हेल्प करेंगे लेकिन झूठ बोलने का अपना काम नहीं है ईमानदारी से धंधा करते हैं और हम एक वीडियो पे ये भी कहना चाहते हैं जिस भाई को हमसे गाय लेना अच्छा लगता है तो वही विजिट करे अपने फार्म पे जो अच्छा है लेकिन हम उनकी मदद करेंगे सहायता करेंगे जो रहेगा हमसे हम वो करेंगे तुम्हारे माला प्रश्न विचार की मंगितिया गाय हरियाणा तुम्हारा क्या फर्क पड़ता है फर्क फैट मध्य फरक है फरक है बरोबर आता चारा वगैरे कोणता चारा आपला गिने गोल आणि मुरगास आणि मकवाने तिने मिक्स करून देतो भाई। भाई। त्यांना आमचे साठ सत्तर गाय इन्होंने साठ सत्तर गाय आमचे खरीद हे बघ सर्व व्यवहार एकदम मतलब कसं सांगायचं म्हणलं तर खूप छान व्यवहार आहे आता हे एवढ्या लांबून आम्ही पंजाबला गेलो तिथून गाय आणल्या आणि तरी एवढं लोक म्हणलं तर तरी नको नको म्हणतात एवढं लांबून जाऊन आणायचं जर काय फसवणूक झाली तर तसं काही नाहीये गॅरंटेड आम्ही यांच्याकडून खूप गाय आणल्यात हे आम्ही सर्व मित्र आहेत त्यांच्याकडून गाय आणल्यात ते जे बोललेत त्याचप्रमाणे आमचं इथं सर्व व्यवस्थित चालू आहे